ये वीडियो ला कम से कम 300 लाइक पहुंचा देवा यार। त स्वागत हे तुमन के इनकम टैक्स डिपार्टमेंट म। त ये परीक्षा म पास होए के बाद तुमन पांचों के पांचों बन गे income tax officer. Yes sir. लेकिन तुमन के प्रैक्टिकल पेपर अभी भी बचे हे। त हमन के प्रैक्टिकल पेपर कब होही सर? तुमन के प्रैक्टिकल पेपर आज होही, जेमा तुमन ला आदमी मन के घर म जा जा के छापा मारना हे अउ ब्लैक मनी ला निकालना हे। हाँ हाँ, ठीक है सर। अगर आज तुमन ह छापा मार के ठोस सबूत लेके आहा, त तुमन के ज्वाइनिंग लेटर ह परसों ले आ जाही। अउ ये प्रैक्टिकल पेपर म एको ठक केस लेके नइ आहा, त तुमन के नौकरी कैंसिल हो जाही। अरे तुहर टेंशन मत लो सर, सबले पहले तुहरे ला छापा मारबो। कैसे रे अच्छू बच्चू? हाँ हाँ, कहिया ठीक है सर, सबले पहले तुहरे ला छापा मारबो। अबे नहीं बे साला हो, पागल हो गया का तुमन ह? साला, 20,000 रुपया तनखा पाथस अउ घर में जेसीबी हे दू दू ठा। 2 साल पहले कंगाल रहेस, अउ अभी 4-4 एकड़ के जमीन हे, वो भी रोड ऊपर में। अबे नहीं बे साला हो, मोर घर के प्रैक्टिकल मत बनावा। तैं चाहत हस कि हमन तोर घर में छापा मत मारन, त हमन ला प्रैक्टिकल में पास कर देबे चुपचाप, नहीं तो तोर घर में जाके प्रैक्टिकल कर देबो। हाँ हो बे, ठीक है, जावा, मैं देख रहा तुमन के ला। ठुनठुन मुनठुन एको ठे छोटे मोटे से केस लेके आवा। अरे एसीपी, तैं केस के चिंता मत कर, कत्ता कन केस लेबे तेला बता। हमर यहाँ बड़का दई हा कत्ता कन केस ला सकेल सकेल के रखे हे, लेकिन ओकर केस हा पक्का वाला चुंदी के भाई। कम से कम आधा किलो केस तो होबेच करही। अउ ज्यादा चाहिए तो बता, बड़का दई ला ठेठी कर देबो। लेकिन हमन के नौकरी लगना चाहिए। अबे साले करिया टूरा, ए हो वाला केस नो हे रे, ये ह एफआईआर वाला केस हे, जेकर यहाँ छापा मारे जाहत ते वाला केस। अच्छा ठीक। हाँ हाँ ठीक है सर, लेवा जावा जल्दी, ए पेपर ह तुमन के 4 घंटा के रही, कम से कम तुमन ला तो छोटे मोटे केस लाएच बर लगही, तभे सिद्ध हो पाही तुमन के नौकरी हा। लेवा जावा, अब तुमन के टाइम चालू होथे। Yes sir. अउ एक बात ध्यान रखिया, अपन फॉर्मेलिटी आईडी कार्ड ला ध्यान से रखिया। ठीक है सर। हाँ, लेवा अब जावा। आओ, आज के चाय हा एक नंबर बने हे, मजा आ जात पिए मा। अरे मालिक देवन, महू ला एको कप चाय। बनेच दिन हो गे, एको दिन चाय नी पिए हाँ। साला दुकालू, तोला चाय पिया बर नी रखे हमन इहाँ ला। चुपचाप छाता धर के खड़े रहिए का, मोर खाना खात ले। थोकन दे दहात काय होही मालिक, बनेच दिन हो गे नहीं पिए कहत हँव ता। साले दुकालू, मोर डौकी चाय बनाथे, तोला का दिहाँ मैं हबे। तहूँ ह ड्यूटी म आथस त अपन डौकी करा ले चाय बनवा के थर्मस के बाटल म लेके आय कर ना। फेर ओ दे, हमन गरीब हरन ना मालिक, रोज रोज के चाय बना के नहीं पिए सकन गा। तुहा देत ह कि नहीं तेला बतावा भाई। त मैं का दिहाँ बे मोर बांटा चाय ला तोला। हाँ त भाई के त मैं जात हँव मालकिन करा दूधे दूध के चाय बनवाहाँ। ओ मुनीम, पूरा नाश्ता पानी चलत हे। त का हो गे, नी चलही। अउ तुमन का का आया एती हमर घर? हमन ह इनकम टैक्स डिपार्टमेंट के ऑफिसर बन गे हन। अउ तोर घर म छापा मारे आए हन। का कहा, छापा मारे आए हा हमर घर म? हाँ हो, हाँ हो, तोर घर म छापा मारे आए हवन। आओ, मारिहा त मार लेवा ना छापा, लेकिन कुछु नी पावा हमर घर म। काबर कि तुमन के आए के पहिली मोला भनक लग गे रिहिसे कि तुमन हा हमर घर म छापा मारे आथा ते हा। का कहे, तोला पता चल गे रिहिसे? हाओ। दादा, उसना म तो तैं जतका ब्लैक मनी मन ला लुका डारे होबे। हाओ। तुमन के एसीपी सर हा खुद मोर संग मिले हे। आज ओहा तुमन ला प्रैक्टिकल म फेल करके तुमन ला इनकम टैक्स डिपार्टमेंट म शामिल होवन नी देना चाहत हे। साला एसीपी ह इसने करही। जावा ले लेवा पूरा हमन के घर भर के तलाशी, कुछ नी पावा। चल रे अच्छू भाई, चलबो, कुछ नी मिले का घर म। ये साले जतका ब्लैक मनी अउ कीमती सामान मन ला तिरिया डारे होही। चला भाई गे, अंते केस देखबो, अंते छापा मारबो। जावा ना रे, जावा, खोजा हमर घर ला, तलाशी लेवा। चला भाई गे बे, चलबो, टाइम वेस्ट नी करा, नी करा। रुका तो एक कन, आए हन त कुछ ना कुछ तो लेके जाबो। त साले करिया कछुच नियत काय लेके जाबो रे? सब ला तो एहा तिरिया डारे होही। ओकर टेबल ला तो पहली देख। ये काय गा मुनीम? दूध चाय ए हा। सुरभुट ले। साले करिया, ते मोर चाय ला का पिए? चुप साला मुनीम, चाय में आदा डाल के पियत हस। तैं खुद जानत हस, आदा के पाव 80 रुपया चलत हे, अउ ऊपर से तैं अतेक कड़क आदा वाला चाय बनवाए हस। त तैं तो हफ्ता में 1 किलो आदा बिसातेच होबे। त अतेक कन आदा बिसाए बर तोर करा पैसा कहाँ ले आइस? गोल्डी बारूद, जावा रे, एकर घर के पूरा तलाशी लिहा। अउ कछु भी खाए पिए के सामान मिले, धर के लेके आहा। हव करिया सर। हाँ, हाँ, जावा रे गोल्डी बारूद, जल्दी जावा। साला मुनीम, आज तो तोला पूरा नंगरा करके लेगबो। साला, मेन टैक्स ला आघू में रखे, तोर पता तक नहीं चलत हे। हमन ला सोझे चूतिया समझ ले रहे का मुनीम तैं हा? अब तो बाबू रे, तोर सातो पुरखा पेरही। ओ, देखत हस रे अच्छू, साला मुनीम ला महंगा महंगा सब्जी मन ला कइसे बिसा के धरे हे तेला। सब साला दू नंबरी काम कर करके पैसा ला धरे हस, अउ टैक्स पटाना नहीं है। कोनो देखही मत करके खेक्सा सब्जी ला कत्ता अंदर में बोजे हे, देख तो। साला मुनीम, 2-2.5 किलो तो तोर खेक्सा सब्जी हे। दादा, देखा तो बे अच्छू बच्चू, देखा तो रे। दादा, इहू 1 किलो ले कम नहीं होही कस लागत हे। अतके कन कच्चा मिर्चा अउ लहसुन, ये तो पूरा स्टॉक ला भर डारे हे। ए मोर मेहनत के कमाई के पैसा के। तोर मेहनत के कमाई के पैसा के सब्जी हे ना? हाँ, त पहिली टैक्स पटा, तेकर बादे एला खाए बर पाबे। चुपचाप पैसा लेके इनकम टैक्स डिपार्टमेंट के ऑफिस में आ जाबे अउ टैक्स पटा देबे। नहीं तो ना हमन दोबारा आबो त तोर घर में सील लगा देबो। चल रे बारूद भाई, गे सबूत के लिए अतका काफी है। हाँ, हाँ, पहुंच जाबे गा मुनीम तैं हा। एक ठा केस तो मिल गे मुनीम के। अइसने एको ठा अउ केस पा जाबो तहाँ हमन के ज्वाइनिंग तो पक्का। हाँ, हाँ, सही कहत हस। अब काकर घर जाबो बतावा? ये काय रे, भारी देसी पताल चुरत हे कस खुशबू मारत हे। मोला तो लागत हे एकरे घर पताल फतका बनत हे। का कहे, ये महंगा म पताल फतका बनात हे? चला, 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 एके छापा मारबो। हाँ, हाँ, सही कहे बच्चू, कछु नहीं मिली त पताले फतका धर के चल देना है। चला, चला, धीरे धीरे पेरा चुपचाप। आज रांधत हंव मैं ह पताल फतका, मिर्चा चटनी संग म धनिया। पताल फतका रांधत हस का वो? तुमन कइसे अंदर आ गे निपोरवा हो बिना पूछे? हमन अभी इनकम टैक्स डिपार्टमेंट के ऑफिसर बन गे हन। का इनकम टैक्स ऑफिसर हो तुमन ह? अरे हाँ, हाँ, इनकम टैक्स ऑफिसर हन हमन। भाई, पताल फतका बनावत हस, ये बता, अतके कन पताल ले बर पैसा कहाँ पा गे हे तैं ह? कइसे वो, दू नंबरी काम थोड़ी ना करथस, मउहा पउस थोड़ी ना बेचथस। नहीं दादा नहीं, हमन उसना कच्छु काम नहीं करन। त अतके कन पताल कहाँ ले पा गे वो? हमर गांव के बड़े बड़े सरपंच बीडीसी मन ह पताल के देखे थर थर कांपत हे, अउ कलेक्टर एसडीएम वाला मन ह पताल वाला मन से चार हाथ दुरियाए भागत हे। अउ तैं ह तो भारी पताल फतका रांधत हस। हमर डौका लान के देथे त हमन नी रांधबो? तुमन के काय फाटत हे? ये बता, तोर डौका काय काम करथे? हमन के 10 एकड़ के खेत हे, तेमा हमर डौका पताल लगाए हे, ओकरे खेती बाड़ी करत जीवन यापन करत हन गा। का कहे, 10 एकड़ के खेत, अउ ओतको मा पूरा पताल बोए हा? दे, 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 सर के नंबर दे, सर के नंबर दे। फोन लगा के पूछे, हमू मन ला काम मा रखही कि नहीं ता। हाँ, हाँ, बच्चू सही कहत हे वो। दे, दे तोर डौका के नंबर, फोन लगा के पूछबो। कइसे वो मोर जाने जिगर, तोर पताल फतका बनिस कि नहीं? वो दे आगे मोर डौका, जावा बात कर लेवा, बनिहार वा के पोस्ट खाली हे कि नहीं? कइसे वो पादन बई, अउ कतका बेर म बनही तोर पताल फतका हा? ओ एसीपी सर, पूरा। हाँ, बता, त तुमन हमर घर काय करत हबे साला हो? वइसे तो हमन जानत नहीं हन कि तुम्हर घर हे कहिके, लेकिन तुहन आके जनवा देहा ना त बनिच गे। साला एसीपी, अंते अंते छापा मरवाथस, अउ खुद 10-10 एकड़ के खेत में पताल बोथस। अउ 3 साल ले जादा होगे, टैक्स घलो नहीं पटाए हवस। बाबू रे, अब तो तोर पुर गे। मुनीम के संग म मिल के हमन ला नौकरी ले निकलवाहा कहत रहे ना। अब अपन ला देख, तोर नौकरी हो जाही अउ संग म 10-10 एकड़ के खेत हा। अरे नहीं बेटा हो, गुस्सा मत करिहा। हाँ, त आधा खेत ला हमन ला देबे, अउ संग म हमन के ज्वाइनिंग लेटर ला भी पास करवा देबे। हव, हव, करवा दिहा। देवी साहू मुलमुला, महेंद्र साहू अमेरा, सिम्मी महंत, आयुष निराला मुरली जी से, ललित रात्रे झुमापाली से, अजीत ध्रुव बोसी बलौदा बाजार, मालिक रजक खुटेरा, धर्मेंद्र डीजे महासमुंद, लिखीराम यादव, नरेंद्र कुर्रे, धर्मेंद्र सिंह राजपूत अंधियारखोर, लव कुमार साहू सिंगर, रितेश पटेल कवर्धा से, खिलेश्वरी पटेल राजनांदगांव से, देवेंद्र साहू केसला राजनांदगांव से। अउ जेमन मस्त कॉमेडी वाला वीडियो देखना चाहत हा, ते मन दब्बा हे ना ऊपर में, तेला छुआ, एकदम मस्त मजा आ जाही।